के बंधना। मोर रोजी हर घंटा वाला ये कहीं नहीं कर सकय। प्रेम, ते का करत हस रे? अब मैं चेक करत रहूं कि ब्रश करे के नहीं। अइसने कोनो चेक करथे रे? मैं तो मजाक करत रहूं भौजी संग। अपन भौजी संग कोनो अइसने मजाक करथे का? हमन तो भोजपुरी फिल्म देखथन, ओमा कइसे देवर ह अपन भौजी संग गदगदा के मजाक करथे। पर बेटा, हमन भोजपुरिया नो हरन, हमन छत्तीसगढ़िया हरन, अउ हमर छत्तीसगढ़ी संस्कृति म भौजी माँ बरोबर होथे। माँ, पाँव परत हूँ भौजी। खुश रहो बाबू। पगला, बइठ। अच्छा, ते मोला एक ठन बात बता, ते अपन होवइया भतीजा के का नाम रखबे? पर तोला ये कइसे पता कि भतीजाच होही? हमर खानदान में पहला लइका बेटाच होथे। हाँ, त ओखर नाम टाइगर रखबो, बघवा। अब छी छी छी, मैं अपन लइका के नाम ऐसे जानवर जैसे नहीं रखूं। माँ, मैं अपन लइका के नाम कृष्णा रखूं। का होगे माँ? का बात के पंचायत चलत हे? अरे बेटा, मैं अपन होने वाला पोता के नाम सोचत हूँ। अच्छा, ते बता, ते का नाम सोचे हस ओकर? माँ, मैं अधिकार ना प्रेम ला दे दे हूँ। ए जेन चाही ना, एकर लइका के नाम वहीच होही। एकर लइका? अब माँ, ओखर कहे के मतलब हे हमर लइका। का बोलेस? टाइगर? बघवा।